हाय फ्रेंड्स, तो इसके पहले आपने जो वीडियो देखा था महेंद्र स्टूडियो एचडी वीडियो का, जो कॉमेडी छत्तीसगढ़ी वीडियो देखा था आपने, ढोल ढोल के अलकरहा बारात, उसके आगे का एपिसोड है जिसका नाम है नवा बाई के मइके जाए के मन। तो अलकरहा बिहाव का बारात तक तो आपने देख लिया। अब मायके जाने के बाद क्या कॉमेडी होती है, ये आपको देखने के लिए वीडियो पूरा देखना पड़ेगा। तो चलिए, कॉमेडी वीडियो छत्तीसगढ़ी का चालू करते हैं और वीडियो का ओरिजिनल लिंक मैं डिस्क्रिप्शन में मेंशन की हूँ, आप वहाँ से देख सकते हैं। तो चलिए, वीडियो स्टार्ट करते हैं। काकर मेर गोठियावत हे सफा? देखन दे। हेलो, हाँ बाबू, पाँव परत हँव। खुश रही बेटी, खुश रही। सब बढ़िया, बढ़िया हो? हाँ, सब बढ़िया। तैं बढ़िया हस? हाँ, बढ़िया बेटी। गाँव नहीं आवत हो? कहाँ ले गाँव ना आहूँ गा? इहाँ तो रोज के रोज खेत खार के काम हवय। अभी तक के खेत खार के काम नहीं चले, तहुन लेगथे बेटी। त मुँह ला लेगत हवय। इहाँ कुछ काम नहीं करत रहे बेटी, उसे वहाँ किसे काम करवावत हे वो? वाह, त तुही मन तो इहाँ शादी करवा के भेजे हव। अब इहाँ सब काम ला करे पड़त हे, कोनो करइया नहीं हे त कैसे करहूँ? नांगर जोतवाथे मोर करा। तोर में नांगर जोतवाथे? हाँ। तो साले समधी लाज नहीं लागे? बाबू ह बढ़िया हे गा, बस तैं जेकर कर शादी करवाएस तेने बस थोकन हवय। अरे, यहू दमांद मन आजकल बेटी असन में नांगर जोतवाथे। त ढेर नो हे। मारथे मोला झांय झांय। हाँ, ठीक हे, ओला समझाबे, वो हमला बुलाबे, वहाँ हम रहिबो अभी। हाँ, हाँ। अउ जहाँ देखो महीना 15 दिन रुक के, हाँ मैं। एक आध महीना रहिबे न बेटी। हाँ, अपन कहि देबे। हाँ, हाँ। हाँ, ले ठीक हे, रखत हँव। हाँ। दे भात दे, गोड़ हाथ कतका पिरावत हवय। मोला तो भी मइके जाना हे, अपन गुलामी कर ले तो कटावी। भात लाना जी। हाँ, हाँ, भात देन गा। चटनी लानू संग। खाई। चटनी लावा संग। ले रुक जा, मैं लावत हँव तोर बर। हाँ। पूरा पति की चोरी कर दी। कि टमाटर के चटनी, टमाटर के चटनी पीसहूँ तोर बर। हाँ। हाँ ना, का का डाल के पीसा? हैं? हैं? मिर्चा ज्यादा डाल। धनिया, मिर्चा, अदरक, अदरक नहीं। हाँ, ठीक हे। धनिया, मिर्चा, लहसुन, लहसुन हाँ, डाल। हाँ, हाँ। का बात हे, साले ला एकदम नाना जी की जी लगावत हवय। एकदम चटनी, आमू के चटनी धन नींबू के चटनी धन टमाटर के पूछत हवय। एकदम समझ से बाहर लगथे, अचानक से एकर मिजाज ही चेंज होगे। आन तो देख पहले। पानी पी ले अब। टमाटर। का बात हे, सारा ला बिकट सेवा करत हे मोर डौकी हरे। कुछ कहे का जी? कहे तो हाँ, लेकिन तोर लेक नो हे, बता। हाँ। अब कुछ थोड़ी ना, चाय बना दो, चाय। हाँ, हाँ। हाँ, सुन तो। हाँ जी। हाँ, मोर पैर ला तको चपक देते, कहा दुखा था। सुन ना जी, मैं तोर गोड़ ल चपक दूँ, सब बुता ल कर दूँ, तैं जेन जेन ला कहिबे तेन ला, फेर एक ठन बात रही। का बात? मायके जाने का। मायके। साइड में। हाँ। मायके मैं नहीं जाऊँ, हाँ, बरीच बरी खवाथे पूरा। नहीं। निकल जाथे पूरा। तोर घर में तो जैसे स्टैंडर्ड के चूरथे। स्टैंडर्ड के चूर के का होगे, लेकिन देसी सब्जी चूरथे। सुन ना दाजी, आई ना एक मोर दिमाग खराब वो मत करे, यकीन ही नहीं हो रहा है कि बीवी कैसे बदल गई। मोर दिमाग खराब तैं मत कर, समझे? अतके कन सेवा करन तोर चल छोड़ के आबे। हाँ, तो ओकरे बर करत रहे जो, मैं समझ गया मैं तो। हाँ, तो का मैं फोकट में करूँ? लगिस ना थोड़ा, मैं नहीं जावा, खेत खार के दिन हे दादा, कौन जाए? जाबे कि नहीं जास? मोर बाबू बुला ला मोर लेगे बर। बाबू खुद अकेला हे, ताला भेजी तोला। बाबू बताओ। हमार घर बाबू, अगा बाबू। का होगे? आ तो थोकन। का होगे रे? तू अपन के रात में का होगे? देख ना बाबू, मोर मायके छोड़ दे कहा तुम तो रच रच मारत हे। रच रच नहीं दे हम। मत मारे करके गिरे। हाँ, तो देखा, काम बूता के दिन में मैं कह जाऊँ किथे गा? देख ना बाबू, कतका दिन होगे गे नहीं होय, कहीं छोड़ दे क्यों तो ओतके मारत हे। छोड़ देते, दू दिन घूम के आ जाते बेटा, मैं थावा मैं कर लेते बूता, छोड़ दे दू दिन रे। नाटक करत गो माम। सही में रोवत हँव बाबू। नाटक नहीं कर बेटा, रोवत मत मारे रे। सही में रोवत हँव कि तको बतावत हे, तोला अतना भुला गए बेटा। रोवत बेटा, वो दे, देख ले, मोर आँसू दे, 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 दे। निकल, निकल के बेटा, रोवत। दू दिन बर ले जन, तहन मैं कर लूँ बूता ला। ये दू दिन बर ले जन। ओए, नौटंकी हे, एकर बात हाँ, बाबू, दू दिन बर नहीं, 15 दिन बर बाबू। इतनी भाई, मत जा। नहीं, ले, छोड़, ले जा रे, ले जा, घूम, दू दिन घूम। मोर गोदी बैठ ना बाबू। ले तो रो मत। नहीं, इतिया। ले जा, ले, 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 कहाँ तो ले जा, अपने, जा, ले जा, दू दिन घूम के आ। हाँ, ले जा, रहा तुमन दो। जा, मैं रहूँ, जा, कर लूँ। अब नहीं आओ, अब नहीं। अरे, उही डाहर रहिबे का तैं रे? हाँ, उही जाता हूँ। बहू तहन आबे, हैं? हाँ। दू दिन घुमा ला ले। जा, ले जा। जान ना पड़े, बीच रास्ता में छोड़ के आऊँ। ओ दे बाबू, बीच रास्ता में छोड़। कहाँ बोले हूँ का? फेर का बीच रास्ता में छोड़हूँ कहा सकता है? बोले नहीं हूँ, तभी जबरन के बोले करत हूँ। मोला मइके जान देता हूँ। तैयार हो गए हो? कहाँ हस जी? आ ना जल्दी जाबो। अजी। हाँ ना जल्दी जाबो, चल। ओखे जाए बर किथन तो कैसे 1 घंटा लगा दी। हमार मन। चलो दे बाबू, पाँव ऊपर, हाँ, जल्दी कन जाबो। चलो, बाबू, जात हूँ, पाँव ऊपर। जात हो? हाँ, हाँ। मैं भी जात हूँ। तो पार पार नहीं दे। हाँ, पार पार। पैसा दे ना। बेटा। पैसा नहीं ले। ते धरे ना पैसा। हाँ, नहीं धरे दे। पैसा तो कैसे पूरा है रे? पैसा तो मोरो में नहीं है रे। मैं नहीं जावा। जा धरे, बहू ल मांग ले ओकरे में। नहीं दे, ओकन जूसनी नहीं। वो धरे पैसा डाल मांग ले ओकरे मेर का। बहू, हाँ बाबू। पैसा धरे त नहीं? हाँ। उही में दे देबे 2-4 रुपया हुटुरा। हाँ, हाँ। 2-4 रुपया में का हो गई तैयारी। अब का करबे तारे पैसा ला? मायके जाने वो खाबे पीबे फोकट के ला। बरी बरी रांधथे का वो? बरी रांधे। त जात हस कि नहीं, जल्दी बता। दे दो। जात हूँ। और सुन, जल्दी आ जाबे बेटा, 2 दिन में आए। हाँ। टाइम मत करहू। हाँ। जल्दी आबे। अबो। आओ रे। टाटा का। जा बे। ये मन का जल्दी आबे 2 दिन में। हाँ। हाँ, टाइम मत लगा। आदमी के पास भी पैसा नहीं, ससुर के पास भी नहीं, बहुत पैसा। बने से चला। बने तो चलाता हूँ। करिया हो रानी चट करिया हो, गाँव के रहइया छत्तीसगढ़ी। कैसे करत हस तैं? हैं? कैसे करत हस? अब पेट्रोल सिरा गे वैसे लगत हे। पेट्रोल सिरा गे वैसे लागत हे? कैसे पेट्रोल सिरा जी? ओतका टाइम तो पैसा दे रहे हो तो कतका के डलवाए रहे? तो ओतका टाइम उती गे रहे तो सिरा गिस नहीं। ओती गे रहे, काबर गे रहे? तैं जा, अपन हमला ले, रेंगात रेंगात एकदम तो बीच के जाबो। ले ना, जो चौक में लेगा। तो जेन में लेग रहे, तेन में लेग, लेग हमला। हाँ। ए, रुक, रुक, रुक। ए, का हो गई? हाँ जी दा, हमर भारी में कुछ कहीं भी लेके नहीं जा अपन घर। हाँ, तो जान 5 रुपया के नड्डा ले लेता। का कहे? नड्डा ले ले। कतना के? 5 रुपया के। नड्डा लेके जहाँ मैं। तो तोर भाई मन का खाही? नड्डा तो खाही। हाँ, अपने का समझस का? मोर भाई मन नड्डा उड्डा नहीं खा, समझ गइस ना? नड्डा जा, तोर बाबू बर तको बिस्कुट ले ले। तैं अपन मुंह ला बंद रख, मैं खुद लेथों, इसी मैं खुद पैसा धरे हूँ, समझ गइस ना? पैसा धरे करत है। भाई गे रे, शक्कर ना लगे, शक्कर चाय बना। अरे चुपचाप रही। अउ राजश्री नान लेबे रे। काबर राजश्री लेके आवे? तो राजश्री लेके आवे। नहीं ना, तो भैया राजश्री दे देबे 5 के। मैं लानबे नहीं करा। सॉरी मार। 5 रुपए दे। धर तो राजश्री, चलो चालू कर। हाँ, मिला के दे ना। मैं मिला, हाँ, तो शरम लागथे, मैं कभू मिला नहीं हूँ राजश्री। हाँ, तभे सीखबे रे। तो मतलब काहे, मैं तो राजश्री मिलात हूँ हमेशा। हाँ, ए ले, एक ठन धरत हा। अउ ए ले। तार ला समझे, अब मैं नहीं जाऊँ भाई, क्या? हाँ। अरे, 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 दे, दे, मिलात हूँ। वाह रे मइके। कैसे मिलाथे? चीरो ऐसे। चीर डर, फाड़ डर, तोड़ डर। अरे, टूटत नहीं, चिरात नहीं है। वाह रे राजश्री मकुदार डार मिला। पहुँचन दे ना मोला मोर मइके, तब बतात हूँ, जतना राजश्री मिलवात हस ना। जाए के बतात हूँ, एला चल, तोर मुंह में डाल। हाँ, एमा डाल। पूरा फायदा उठा है। हाँ? अब एला कैसे करूँ, डाल रहे हो एमा? हाँ, हाँ, मिलाओ। वाह रे राजश्री अउ विमल, जगह जगह म तोला रे। उसमें मिलाथे। तो कैसे गिरी यही नीचे। इसे पैक करके उठा ला। 108 श्री, विमल खाबे कि खाबे राजश्री। एक ठन मिला आधा बांट लेना वो, एक ठन मिला आधा बांट लेना वो। मन भर दबा कट ले। ले ले। चल। अरे धर ना, हाँ। अरे दादा रे। अम्मा, बाबू। काय? अम्मा? हाँ, प्रार्थना? गिरा दे, बने, बने, गिरा दे। बाबू कहाँ है? अच्छा, ए, दे, दे, धर ना पानी पीना। बैग ला धरवा दे तो पानी। अरे, पानी तो झिझक धर, धर, दे, दे, धर ता। काबर धर? पापड़। रख के आ जा, अंदर। झोला मोला दे ना। अरे, छोड़ वा। पापड़। धर ही। आ गई। चल, धर। चल की छाव तेनो मा। धर ना वो। कैसे इति बैठे हस गा? ए, बैठे हंव बेटी, खेत खार के काम चलत हे अभी, तो बैठे हंव। अउ कैसन देरी कर दे रे वो? अरे, गाड़ी ह एकदम बिगड़े कस हो गे रिहिस गा। बैठ बेटा, बैठ, बैठ। भारी देरी कर दे रे, कब करेंगे रे, घर ले आओ। बिहनिया कन के तार छुपन गया। नहीं गा, बिहन्ना अभी चाह ना दे। तो बिहन्ना कन के रंगे रंग की चीज जबरन। जानथस ना बाबू, झूठ बोल देते ला। हाँ, हाँ, जानत हंव, भारी लबरा। हाँ, उसने की बेगा, ठाड़ बेइज्जती कर दे, वैसे ना कर। देख, कत्ता मार, देख, जूता मारा तो देख पहली। कहा था तो तुम्हार गांव के रोड इतना खराब हवा। ओ डामरी करे ने गए, डामर पिघले हे अभी। हाँ। कहो। अब मैं सुने हंव ते खेत खार लेगथस कहिके गा। तैं लेगथस, अउ मोला कहिथस उल्टा। तो ए, सुन ना, मोर बाबू ला का कहा, तैं तो लेके जाथस मोला खेत। नांगर जोतवाथे। बाबू, हाँ। नांगर जोतवात रहिस, अपन बैठ गे रहिस हवय। नांगर जोतवाथे कहिके सुने हंव। नहीं जोतवाहन गा। वही आखू सौंके सौंक म मैं जोतहूं, तत्ता तत्ता कहिके लेगा रहिस। अउ तैं बार बार तत्ता तत्ता हई हई करत रहिस ता। त अपन साथ म जोतत रहिस, यही अब जबरन बोल दिस भाई। जबरन। जैसे लबारी मारथस, तैसे लगथे बाबू तैं, हाँ? माला जिंदगी में नहीं मारे हंव गा लबारी, कैसे मार दंव तोर तीरन? अभी तो तुरंत मार दिस देख। अभी चले तुरंत मारत हस लबारी। तो मैं बोले हंव गा कि मैं नहीं जोतवाहूं गा नांगर वांगर गा। छोड़ ना बाबू, एकर चक्कर ला हटा गा, इसने छरे लबरा के करके है पूरा। अब घर में आ गए तो तोर पावर बढ़ गई। ले बाबू, मैं जाथंव अम्मा करा, ठीक? हाँ। अब टोपी कहाँ का? टोपी नहीं दिखत हे। टोपी कहाँ रे? तो दांत बना है रे। हाँ बाबू। अरे, भाटो। हाँ, हाँ, बाबू, भैंसन खजवात हस। नहीं, खजड़ी हो गया ना। हाँ। हाँ। टोपी, जा न बेटा, दुकान जा, सोयाबीन के बरी ले आबे। भाई? सोयाबीन के बरी, आलू का। बात बताऊं, खाली मन सोयाबीन अउ बरी, सोयाबीन अउ बरी, मार डरही, वैसे लगत बरी खवा खवा। अब भाटो आया सोयाबीन के बरी का। त गा, सावन चलत हे, सावन म कहाँ कुकरा मछरी लाबे रे? त हमन तो खा लेथन बाबू, कलेच खाए हन। नहीं रे, तैं ह तो भोरहा हो गे हे। भोरहा हो गे हे। नहीं, मैं खाए हन। सावन कहाँ लगे रहिस रे? आज सावन लगिस। आज लगिस का? हो। हाँ, ले, ठीक है, हाँ। सोयाबीन के बरी। हो गए। हाँ, हो। अब आलू ले आबे। हाँ। मैं यहाँ तो एकर बर सामान लग गया, कलेच जोर खाइस हे। बेचारा। भारी कंजूस हे, ओकर बेटी तको इसने कंजूस हे रे। सब बढ़िया बढ़िया हे, धान पान बोआ गे? हाँ, बोआ गे गा। अउ समधी बढ़िया हे गा? कुकरी उकरी रांधो, सोयाबीन के बरी खिला दे बेचारा। हो गे कार भी कुछ नाश्ते जवान नहीं हे गा हमर बाबू अभी गा। तब और कुन थोड़ा डोकरा असन दिखथे। ऐसे? हाँ। हाँ, तो डोकरा जवान हे। हमर बाबू तो एकदम जवान। आज दिन पटकी पटका खेलबो जी। तोर बाबू मेरन देखे कोन काला पटकथे तेला। हाँ, फोन करके बुला ला हम। हाँ। हमू मन देखे ल पा जाबो थोड़ा ऐसे में। हाँ, हाँ। हे आही मोरे सुर। तो सुनो बाबू। हाँ बेटी। अपन सावन लग गे तो का खवाही? मैं हा रांधे रहिथों, लेकिन का करों, अम्मा को अपन बिठा के अंडा मंगवा देबे। हाँ, हाँ। फेंकू, टोपी, अंडा ले आबे ते रे, दू ठन रे। हाँ, अम्मा हा का? या तोर तो फेवरेट सोयाबीन के बरी गा, नोनी बतात रहिस हे, थोड़ा सोयाबीन के बरी ल करहिया करहिया खा देथे कहत रहिस हे। वो नहीं खाऊंगा, उसने बोला मोरो बर अंडा मंगवाबे। तोर बर तो सोयाबीन के बरी फेवरेट मंगात हंव गा। सावन चलत तो कैसे अंडा खाही हो? अंडा ह चल जाथे बाबू। मैं नहीं जाना, नान मोरो बर। नहीं बेटा, तैं तो आते ही थे, तो वो सोयाबीन के बरी फेवरेट हे। अउ ए नोनी कोनो कोनो बेखत आथे, तैं तो रात दिन आते ही थे। कहाँ आथंव गा? अभी आए हंव एती। अब परन दिन फेर नहीं आए रहेगा। दोनों दिन आए रहेंगे। दादा, हाँ। बोकरा खा के गे हे, तो लबारी मारथे। बोकरा वो खा रहे हैं। ये बोकरा खा के गे हे गा? हाँ। नहीं आए रहे हम यहाँ। काबर बताथस गा? त ठीक हे बाबू, मैं खेत कोती घूमे जात हंव, पानी ज्यादा गिर गे हे, हाँ। धान मन सर गे हे, तो बराज लगत हे, मैं जात हंव खेत कोती। हाँ। हाँ। ऐसा ससुर है, सास को सोयाबीन की बड़ी खिलाना है और बेटी को अंडा। ऐसे बोल दे तोला बड़ी खाथे कि के? तो तोर घर में का भाजी भाजी तो रांध के खाथस? भाजी, अपन बर अंडा, मोर बर बरी। बने मंगवाएन जा। बने मंगवाएन तो भजाम के दहा। महूँ मार दहा भाई। मैं अंडा खाहूँ मैं, त बरी खाबे। हाँ, का अंडा अंडा खाबे, अंडा मैं खा समझ दे तो होशियारी खाबे तबे तो, माँ तीरन में मंगला। हाँ, दी तब ना। मैं घुसार जाए, बनत रही तत्ता टाइम। हवस झूठा कस। नहीं। नहीं करत हस। तो हवा तबे अंडा मंगाए, सावन चलत तभी। बने करेन जा। बने करेन करो तो जहाँ समझ में आही। माऊ दे ना, मैं अपन घर में समझे डर्रात नहीं हो तोला। तोर घर में अम्बू थोड़ी ना डर्रात हन, अपन घर में। सोच के नहीं मार, देखा रे, नहीं तो एक पड़ी ना, तो हम बुला ले। देखा, स्टील बॉडी है। हाँ, स्टील बॉडी है रे, समझे ना? जा ना, कांदा बरी खाबे, बाबू मंगा रहे हैं। हाँ, तो अंडा खाऊं, दबा के देखबे ना। खाऊं जब गोलन गोलन के सूतूं। अच्छा, बढ़िया काम बुता करथस बेटा, एक नंबर के काम करे हस गा। काम बुता पूरा हाथ गोड़ ला तोड़ के रख डरे तुमन तो 2 दिन में। रगड़ा तोड़ डरे पूरा काम में। हाँ, हाँ, मैं तो एकदम मस्त काम करथंव। हाँ, हाँ, बढ़िया कमाए बेटा, बढ़िया लगिस का तोर कमाई हे मोला एक नंबर। हाँ। ए वो, हबस वो। हाँ। कोहड़ा खोइला या भाटा खोइला रंधे हे? हाँ। कोहड़ा खोइला, भाटा खोइला। ये तत्ता, ये मन तो मार डरही गा हर दिन को। बड़ी, नहीं तो भाटा खोइला, नहीं तो कोहड़ा खोइला, ये मन तो रोज के हिट ला खवाथे गा। मार डरही, वैसे लगत हे। सुन ना बाबू। हाँ गा। बोला ना। हाँ। मना करे हे गा खोइला खाए बर डॉक्टर ह, भाटा खोइला के कोहड़ा खोइला मत खाबे के। त चटनी हे का गा? मैं चटनी ले ना, लहसुन मिर्चा के चटनी पिसवा देथंव, खा लेबे। हाँ गा, खोइला लहसुन मिर्चा के चटनी पीस देबे वो। हाँ। समाचार ला लगा। लगा, मैं काबर लगा हाँ? तो का देखबे? अपन मन म सीरियल देखने, पिक्चर देखा मैं, हाँ, सलमान खान के। अउ ते का साग खाथस? तोर आँखी में दिखत नहीं? कढ़ी, अउ मोर बर ते लहसुन अउ मिर्चा के चटनी। तो का हो, खा ना। अउ मैं बोले हूँ, कैसे त मोला नहीं दिस हवय, चटनी भर ला दे दिस। हाँ जी, तो ओमा खाथस तो तोला ओला दिस, मैं एमा खात हूँ। सच्चाई भी करत हे, घोर हे, नाइंसाफी करत हे तुमन। घोर हे, नाइंसाफी करत हे, नहीं तो करत हे। चुप, मुंह बंद करके खा। मुंह बंद करके खा करत हे, दे ना कन कढ़ी। काबर दहा? अरे, दू ठन दे देन गा। काबर दहा मैं हा? काबर दहा का तो मत बन्ने होथे, अब तो अउ नहीं दऊं, अइसने खाबे। तो बदला लेत हे। कैसे जान डरे जी? महा जान डरे करत हे, देन दू ठन देन गा। मैं नहीं तो चुपचाप खा। दे दे, दे, दू ठन दे दे वो। अच्छा, गाड़ी में कैसे गुटखा मिला खा, मइके छोड़े बर क्यों था? बहुत रोब झड़ा रहिस, मारत रहिस, है ना? तो दे देबे, का होई? काबर दहा मैं तो रत्ना का सेवा करन तब जाके ते मोर मइके छोड़े। सब बदला लहा, एक कर करके रहा। गारी मत मार, अपन ला खा। दू ठन भर ला दे देन गा। नहीं दम है, बन्ने जा। मत दे, समझ गे, जो ते घर में जाबे ना तब बताहूँ, जतना जाबे नहीं करा मैं। हाँ, तो मोर तीर जतना नाइंसाफी करा सब ना, कर ली है। बदला लेबे मोर करा। मइके जा, ससुराल जा अपन ता। बदला काला किथे देखे कहाँ से? जा ना बाबू बता दो, कुछ करबे समझे ना, फिर लगाही तोला। रात दिन के काव काव। इतना मस्त सब्जी। जिनगी होगे पोथी। ले, खाबे जी। खाबे जी। तो पूरे। ले नी तो, अपन ह कढ़ी खावत ह, मोला मिर्चा के चटनी। का बतावों बहिनी मोर जोड़ी। वाह, कितना मस्त सब्जी अम्मा, एक नंबर रांधस, एक नंबर। दू ठन दे ना। तब? हाँ। कुंदरू करेला वो, बोहिर बुंदेला वो। ता, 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 ता करत रहिस, खाबे? खाबे करत ह, दे कहाँ? ले खा। नहीं। बहुत होशियारी मारत रहे ना वहाँ, रहे तोर घर में तो। हाँ, तभी। मार मार के पूजा करात रहे। मार, तो करत रहिस हे, हई, हई करत रहिस हवय। मैं नहीं करत रहे, हम गरवा मार लगो, गरवा बोलत रहे। वो तो समझ आत रहिस हे ना। खाबे का दम करी, तहूँ लेके मैं खा। खाबे, खाबे कहा तो दू ठा फर ला दे देते, का होती? नहीं तो मैं। नहीं देहूँ करत हवय। ये कैसे भाटो? चटनी खावत हे? ध्यान कर दे। कैसे कर रहा? हैं? सुन ना, दू फर कढ़ी वढ़ी होई, दू फर डाल देते, बोलत रहे ये साला। मैं तो खा दे मैं। बन नहीं। तो मोर बर नहीं ना, मोर बर नहीं। दीदी मांग ले, एको फर दे दे दीदी। नइ दँव मैं ह ओला, आन दे। नइ देंव कहाथे, जा न लानबे सारा। ले ना, नहीं हे गा, रसा च रसा हे, रसा ल थोड़ी खाबे, नहीं खास ना। ले चटनी में खा ले, अउ फेर रंधवा दे। अउ रांध देबे शाम को, हे दीदी? मैं निपोर नइ रांधँव, मैं रांधे बर थोड़ी ना आय एकर बर। ले दीदी, रांध दे। मैं नइ रांधँव। सारा लान देबे। नहीं हे गा, त कइसे लानहूँ तैं, कइसे करथस? करहिया में रसा उसा होही तेन ल कन चाट ले। भांटो आथँव त अब तो हेल्प करत हँव त बोलत हे, कहत हस। का हेल्प करत हस सारा? ते भी ह, देखबे न छट्ठी म आहा ना हमर घर, त तुहू मन ला चटनी में खवाहूँ। हाँ, खवाबे। हाँ, मजा आथे भाई के दादा। देखबे ना, देखबे दीदी का का कहत हे। अरे, कहाँ देना रे? मोरो घर तो रे। आबे त छट्ठी म। हाँ, खवाहूँ तोला। जादा मुंह नइ चलाथस त मोर भाई के आगू म। का? चुपचाप रहे, समझे ना, नहीं तो मिर्चा लहसुन खा के सूखा भात ल गिलबे। ए दवान बाबू। हाँ? दू बोरी धान माढ़े बेटा, तेला कुटवा के ला देते गा। भीचत खेत ले आहन गा। का करबे गे, महूँ सियान मन खेत बारी खने चल दे रहे हो, जा रे भाई, दू बोरी धान हे, तेला कुटवा के ले आबे। मार डरही, वइसे लगत हे मोला, पूरा काम बूता म गऊ। अभीचे खेत ले आहँव, अउ देखबे त चटनी, लहसुन चटनी खवावत हवय, अउ इति देला कहाथे। रुक जा, मोर पोटी सारा ल बुलान दे, ओकर में थोड़ा आधा आधा जुगाड़ होही, तभे थोड़ा। पोटे! काला पोटी कहे था? साला भाटो। अरे, अरे, करत हस। पोटी नहीं तो टोपी। हाँ, टोपी ना है, पोटी करत हस। चिल्ला मत नहीं, क्या ना, ना, ना। का हो गया? हाँ, बोलत रहे हैं। हाँ। तुम्हर घर उतना दिन हो गया आए यार, तो थोड़ा वोड़ा एक दया मया नहीं लगा का? बाबू ल बतावा। बाबू ल का बताओ, मोर चलते हे बे, तो मैं तोला बोलत हँव। ले दीदी ल बता, हाँ। वाह, दीदी ल, बे मत, अबे तोला, अबे काम उम करत हँव मैं तुम्हर घर के, बे फोकट में बोलत हँव बे। सावन चलत भाटो। अउ याद हे ना तोला? वाह, अबे का, अबे। ले ना। पोटी को पोटी बोल रहा है। बाबू चिल्लाही। वो जानही तभे चिल्लाही। अइसे नहीं चिल्लाही। हाँ, बताओ। का बताओ, कहा था? पूरा कंजूस फैमिली हवय इमन ह तो। का कहेगा? कुछु नहीं बे, चटनी में खवाथँव कहत रहे हवा। ले ना भाटो, शाम को बता मस्त। तान फेर कहिबे शाम के मैं बोला, फेर सावन चलत कहिबे। नहीं, वो, का कहिथे, सोयाबीन के बरी बना। हाँ बे, हाँ बे, मोर नाम मत ले, मोर अरे, दिमाग खराब। नहीं, त तोला तो कहिथे, एक आध थारी खाथे कहिथे। का बताऊं? हैं? दीदी मोला बता दे। अबे तो दीदी पगली हवय। हैं? पगली हवय। पगली हे? त? दीदी ल बताओ, पगली भर्ती कर दो ओला हॉस्पिटल में। दीदी! ओला काबर चिल्लाथव? त का करव? का करव करत हरी? मैं सुन, तैं नहीं पियत ना? खवाही, त बरी खवाही बेचारा। मैं ह पीहा, ठीक हे? मैं तो 200 देथँव। हाँ। तैं नहीं पियत ना? नहीं, जीजा पी लेथँव, सावन वावन नहीं चलत हे। कोनो पियाथे त मैं पी लेथँव। हाँ, पी लेथँव। ले पैसा देवत हन त पी लेथे जी, ले पी लेथँव ना, पी लेथँव का? पी लेथँव करत। एक काम कर, हाँ? अबे मैं ह नहीं दे धरे हँव। तोर दीदी मेर मांग के लान लेबे। हाँ, 200 मांगबे बे, जादा मत मांगबे। हाँ, जाबो। हाँ, जाबो। मांग के लात हँव। अबे जाबे जी, चुपचाप। देख तो कतका कंजूस हो गे घर में, देख, काय करत हे। दीदी। हाँ रे। भाटो हे ना? हाँ। 500 मंगाइस। का चीज मंगाइस 500? नहीं जानव कहाँ जाबो, अइसे कहत रहिस त 500 मंगाइस। कहाँ जाहा? नहीं, नहीं जानव। नहीं जानव मैं हा करत हस, नहीं हे पैसा वैसा। कति गेल त मैं फरक मोर धरा हे। दीदी तीर तोर जा, जा मांग ले, अइसे कहिस। नहीं हे मोर करा पैसा वैसा। इहू बाबू ह 2-4 रुपया दे बर कहे, नहीं ते हूँ तो उ रिसा जही, मोर साइड हुई एक झन लेथे। अरे काम कर, दारू पिए बर 200 रुपया चाहिए। अउ ओला देबे, नड्डा उड्डा खाही त। हाँ, दे देबे, जा, वो खा ले। ये दे। हाँ, बोले माँ की। हाँ, भाटो बता। मैं हा बताऊँ बे, तैं हा बताबे बे। हैं? तैं हा बता। पैसा दिस हे? दिस रे? हाँ। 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 हाँ, त जा ना त लानबे रे। का चीज? अरे बे, ओकरे बर बोलत रहेन तेला रे। 5 रुपया दे दीदी हा, नड्डा खा लेबे कहिके। तो मैं लइका हूँ, मैं नड्डा खा, 5 रुपया दे। गोबर चोपटा कहत रहिस तोला। गोबर चोपटा? हाँ? काम न काज के दुश्मन अनाज 500 का 5 रुपया। विष्णु भगवान का सुते छे मेरा। अरे तो काम तो करत हँव भाई, माँ कसम, खेत गे रहेंव, वो भी नहीं देगा। बाबू धान कुटवाए ल किहिस हवय। हाँ। एको पैसा देथस धन नहीं मोर दीदी ला? अबे उही तो सब पैसा घर में, उही तो हवय, एक झन चलाथे, उही सब पैसा ल धरथे बे। त कंजूस हस भांटो, तइसे लगत हे मोला। अबे मैं बाबू तको पैसा दिस कि मोला दे देबे अइसे कहिके। दीदी एक कन फूटी कौड़ी इज्जत नहीं करत हे। त अभी कोन से मार करत हे बेटी? अब चाय पिया देबे रे अइसे कहे हंव, तब मोर में नहीं सावन चलत हे। सावन नहीं चलत हे का? मैं ह पैसा देवत हंव के त हाँ, पी लेत हंव किथस। त उसना चल जाथे, अइसे कहा दूंगा, दूसर पिया मैं ह कंजूस हंव धन तैं हवे। टोपी? हाँ बाबू। अउ जाने रे, बाजार उजार ले आबे, संझा कन। नहीं दे त पैसा कहाँ से पाथे तोर दीदी? हाँ, हाँ बाबू। कोचई ले आबे, कोचई। कोचई ले, हाँ। हाँ। हाँ, ले, ठीक। फेर लिरबूठा, लिरबूठा लगथे रे। ले, भांटो, मैं जात हंव। अबे कोचई मत लान रे। त का लान? अबे लिरबूठा हे, छिछलथे अब्बड़। हमन तो ही खाथन, हमन ला बढ़िया लगथे। अबे तो छिछलथे न बे, मत ना। नहीं, नहीं, कुछु नहीं होय। ठीक हे, मैं जात हंव। ठीक हे। नहीं खाबे मैं। हाँ, नहीं खा ले ना, खा ले। तो भाग रे सारा। ससुरार म डेरा डार के मैं मेड़वा बन गेंव राम। हेलो, कइसे रे? हाँ बाबू। कइसे आवत नहीं रे? एक हफ्ता होगे। अरे कइसे करंव बाबू, एमन तो काम म अब्बड़ डलवा रिहिस गा। 2 दिन में आहूं कहिके रे, एक हफ्ता होगे। हाँ, आबो गा, एदे आबो, आजे आबो, आजे। काय आबो, आबो रे? हमला मार डारते हे डोकरी डोकरा मन। कोन गा? जल्दी आओ। ए। अरे काय? काय, के दिन होगे आए हमन ला? काय दिन होगे? जाबो 2 दिन म रह रे बाबू, फोन आए रहिस अभी। माय, रुक ना, एको दू दिन अउ रुक के जाबो। एको दिन मत कर, मैं झम झम झोर दां, चल। बाबू के फोन आए रहिस, कतना चिल्लात रहिस, हम डोकरा डोकरी मरत हन कहिके। तबियत खराब हे का जी? नहीं जान, नहीं, अइसने बोलिस होही, लेकिन तो अरे 2 दिन ने आ बर आ रहे हैं, चल ना गा। जाबो नहीं? ठीक हे, त मोर बैग ला धर के आन देबे। जाओ, बाबू मन ला बुला ले, जाबो कहिके। कोई साइड के नहीं है, इधर भी सुन, उधर भी सुन। दे फोन ला, मैं गोठियाथंव बाबू करा, पहिली का बात हरे ते। हाँ। अउ सुन, मैं हाँ, सुन, उती लात हूँ। जा ना था। मोबाइल मिलिस तहन भाग ले चालू। हेलो। हेलो। हाँ बाबू, काबर हे तुमला? कइसे गा? अरे, कब के होगे गा? एला छोड़ दे, छोड़ दे कहिके कहात हंव, जाते नहीं हे तो टरते नहीं हे, एला कुछु कहि ना। अई, नहीं आवा कहात हे? नहीं कहात हे भाई। हाँ, आन दे कब के होगे कहात हंव। एकर मजा बतात हंव मैं। हाँ, कहिबे बने, कब के होगे कहात, हाँ। ओखरे चक्कर में फेर मारिस हे मोला आज। अच्छा? हाँ। ले आवन दे, एकर मजा बतात हंव मैं। हाँ, कहिबे अपन। आ रे ते हैं। हाँ। होगे तैयार हे। काय? त कइसे ही कपड़ा पहिरे तैयार नहीं होय हे? अरे रुक ना, 2-3 दिन बाद जाबो, बाबू करा मैं बात करे, पूछ के। काला पूछांव बाबू तीरन? जाबो चल, जल्दी तैयार हो, बाबू चिल्लावत रहिस हवय, जल्दी आ कहिके। का जल्दी चल, मैं तो बात कर रहे हूँ, कहा था ना। काकर में बात कर रहे? मोला बाबू करा बात कर रहे हूँ मैं, हाँ। का पता बात करे, मोला खुद फोन लगा के चिल्लात रहिस हे, 2 दिन के रहइया, एक हफ्ता मैं तो कहा था रुक जा, कुछु नहीं होय, बहू कहिके कहिस हे। नहीं, नहीं, जाबो, जाबो, चिल्लात रहिस, डोकरा डोकरी मरत हन कहिके। देख तो बाबू कहि तो गा। अरे रुक जावा ना गा। नहीं, जाबो। अरे टोपी। हाँ बाबू। जान गा तोर अम्मा मेर 1000 मांग लेबे। काबर बाबू? 2-3 किलो मुर्गा ले आबे गा। हाँ बाबू। हाँ, हाँ। अच्छा, सावन चल दिस का? हाँ, सावन चल दिस। हाँ। पौने 5-6 ठन पौवा ले आबे। हाँ। ए, अब तो भांटो हो तो जहाँ कहते का? नहीं, रोके हैं, वो लगा रही है। इंतजाम कर दे। नहीं, रुका, रुको, हम रुके से पिटावे थे। रुका। कैसन जी छूटता है भांटो? नहीं, यही तो जिदियाथे, रुक जाबो, रुका, रुका। नहीं, ले भाई के जावा, नहीं बाबू, जान दे भाई के। नहीं, नहीं, जाने बेटा, जाने जा, ले आबे गा। ले जा भांटो भाई के जा। चल जाबो। नहीं, नहीं, रुक जावा, रुक जावा, रुक जावा। अउ दे कुरिया धान ना बेटा, मुसरो सावन में। 300 कटिहा में तेला दिहा पलट देते हो। हाँ, हाँ, एकदम, मैं एकदम कर दूँ टेंशन। हाँ। एक हफ्ता सावन में दबा खाहूँ, कुकरी नाना था। 300 कट्टा का 400 रही तको फेंक दूँ ओला तो देखबे ना। कोनो मोला बाबा कथे, कोनो आवा कथे, कोनो जावा कथे, एला खावा कथे, मैं जोजवा, जोजवा, जोजवा। सब्बो गंदा के बाबू तको चिता रखा। नानू खात रिस गो। मैं आ जाऊंगा बाजार लेकर। अरे, सारा तको आ गई, हाँ? का भांटो, कइसे करा? नहीं गा, आगे बाजार लेके हाँ, आ गया। हाँ। बाबू, बाबू, बाबू। हाँ, काय? ए, आगे बाजार ले। हाँ, लाए तो रे। ए, पैसा गंवा गे गा। फसल गंवा गे, किसे करे रे? हाँ। हाँ। ए, त मैं ना उधारी में ना, हाँ। सोयाबीन के बरी लाने हंव, आलू लाने हंव। ले, का भाई, ठीक है, खाली मत रहे। हाँ, हाँ, हाँ। ठीक है। का सारे, काबर गंवा हस बे? गंवा गे त कइसे करोगा? साले अब बरी धर के आ गे। अरे, कइसे पुना, इते आ, हमन जाबो, चल घर, झोला उला धर। अरे, आज तो इधर रुकना खातिर हाँ, भाटो, आज रुक जा ना। अबे नहीं खाना, मैं सोमवार के, सावन सोमवार चलत हव, नहीं। सावन तो चल दिस यार। अरे नहीं खा रे कुकरी सुकरी, तोर बरी ल ते खा लेबे। नहीं, आज बस खा ले। आज मत खाओ, मैं खाहूँ, ठीक है? तो जाना है कि नहीं? मैं लेगे उगे बर नहीं आऊँ, मैं सही बतात हूँ। अरे काबर नहीं लेगे बर आबे? हाँ, मैं नहीं आऊँ। चल ना वो। चल ना। चल। कैसे, कैसे करथा बेटा? हम जात हन। अरे वो बरी ला के ना खा लो दादा, कैसे करथा? बरी तुमन खा लो, हमर घर आ तुमन है ना, मैं कुकरी खवाहूँ, देसी कुकरी करिया वाली। हाँ। कड़कनाथ गा? हाँ, कड़कनाथ खवाहूँ, हमर घर आहा तुमन। हाँ, हमन काल आवत हन। हाँ, बरी तुमन खाहा तुमन ना, बरी खाहा, वो आलू के था, वो का कहते, भाटा सुकसी, अउ कोहड़ा सुकसी खाए दे मोदी का। सारा ह लुका दे रहिस, ओला शादी हरे कइसे पैसा मिलही कड़कनाथ कइसे? मुर्गी का नाम, कुकरी। धर। कड़कनाथ खवाही है। रहि गे रहिते बेटी। देसी मुर्गा। हमू मन जात हन। रहि जाते बेटा, ते ह जात हन, जात हन कहत हा। नहीं, जाबो हमन। बाबू चिल्ला। हर दिन हे, धान पान तो बोआ गे हे। बचे एक ठो डोली हे, कहत रहिस बाबू ह। हाँ। हाँ, जात हन। चलो। रहि गे रहिते। जात हन गा। हाँ बेटा, तुम्हार सोयाबीन के बरी लेके जावा ना गा, झोला के लगा। ले ना, सुकसी करके रख देबे, आबो देबे। भाटो, आज बस और दे देता, फिर कर देते हैं इसे। नहीं बे, नहीं लगा, बहुत करे खातिरदारी रे, मस्त। अरे सुकसी कर देबे तो। तो लेंटर में झुका दे हूँ। हाँ, सुखो दे, हाँ, मोरो से खा ला तुम। आबे तो हिल खवाहूँ। का बताओ भाई, चल भाई, हो सकता है, मोर जाए के मन नहीं करता। हाँ, साले ते रोवत रही, मैं जाता हूँ। जा तो भाई, आ तो जी, आ तो, आ तो। ले पटकू ले जा दादा, इही सिरक बे जा। तो ये था कॉमेडी वीडियो। इसका ओरिजिनल वीडियो का लिंक मैंने डिस्क्रिप्शन में मेंशन किया है और इनके चैनल का नाम है अरे यार, इनके चैनल का नाम है महेंद्र स्टूडियो HD video. तो चलिए, आज के लिए इतना ही। नेक्स्ट डे नेक्स्ट वीडियो के साथ फिर से मिलते हैं।